नेपाल मण्डल समाचारलिसे। Classic diamond jewellers. ज्वजलपा। नेपाल मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना जि मिना बज्राचार्य। दकलय् न्हापां आःतकया मू मू समाचार। सुयागुं नं असन्तुष्टिं वर्तमान सरकार क्वदली मखुगु उपप्रधान लिसें रक्षामन्त्री ईश्वर पोखरेलया धापू। प्रतिपक्षं सरकारया विरुद्ध कथाकथित अधिनायकवादया कृत्रिम हल्ला यानाः भ्रम ब्वलंकेगु ज्या जुयाच्वंगु परराष्ट्र मन्त्री प्रदीप ज्ञवालीया द्वपं। लगानी बोर्डं आःतक 6 खर्ब ति बराबरया 1.5 दर्जन परियोजनाया ज्या न्ह्याकल। तोखाया मौलिक तजिलजि व सम्पदा, भाषा, कला, पर्यटन प्रवर्धन उजागर यानाः स्थानीयतय्गु आय आर्जनय् हःपाः बीत विशेष योजना लिसें गुरु योजना सार्वजनिक। नेवाः बौद्ध धर्मावलम्बीतय्सं लच्छियंकं तःजिक न्यायेकीगु गुँला पर्व आइतबारनिसें न्ह्यात। व सूर्द्यःया सतहया अध्ययनया लागि आइतबार नासापाखें अन्तरिक्ष रकेट प्रक्षेपण। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. आः पूवंक समाचार। उपप्रधान लिसें रक्षामन्त्री ईश्वर पोखरेलं सुयागुं नं असन्तुष्टिं वर्तमान सरकार क्वदली मखु धयादीगु दु। अन्तर्राष्ट्रिय युवा दिवसया झ्वलय् राष्ट्रिय युवा परिषदं आइतबार येँय् याःगु ज्याझ्वलय् न्हापा थें खुल्ला खुल्ला पतिकं सरकार हिलीगु अवस्था मदुगुलिं वर्तमान सरकारयात नेपाली जनतां दुई तिहाई मत ब्यूगु धयादिल। वय्कलं देश व नेपाली जनताया समृद्धिया निंतिं सरकार प्रतिबद्ध जुयाः न्ह्याःवनीगु धासें प्रतिपक्ष दलं नं सरकारयात समृद्धिया यात्राय् ग्वाहालि यायेमाः धयादिल। मन्त्री पोखरेलं देश समृद्धि जूसा जक नेपाली जनता सुखी जुइगु व सरकारं वइगु 5 दँया दुने नेपालं नेपालीत विदेश पलायन जुइगु अवस्थायात अधिकांश रूपं दिकेगु तकं बिचाः तयादीगु खः। वय्कलं देय्‌या विकास व समृद्धिया निंतिं जनदबाब सृजना यायेत युवातय्त इनाप नं यानादिल। उपप्रधानमन्त्री पोखरेलं युवा पुस्तातय्गु उचित परिचालन मयासें देय्‌यात समृद्ध दय्‌के मफइगु नं स्पष्ट यानादीगु दु। बाहिर बस्नेहरू सरकार धान्ने, सरकारमा बस्नेहरू कसरी टिकिरहने, यही चिन्तामा केन्द्रित हुन्थे भने अब त्यो आवश्यकता छैन। हामी स्थायी सरकारको प्रारम्भ गरेर अब आर्थिक विकास र समृद्धितर्फ गइरहेका छौँ। ज्याझ्वलय् समाजय् उदाहरणीय ज्या याःपिं युवातय्त राष्ट्रिय युवा प्रतिभा सम्मानपाखें नं हंगु खः। नेपालय् सन् 2004 निसें युवा दिवस हनावयाच्वंगु दु। संयुक्त राष्ट्र संघया आह्वानय् दँय्‌दसं अगस्ट 12 या दिं हलिंन्यंक युवा दिवस हनीगु खः। हलिमय् थौंकन्हय् 10 दँनिसें 24 दँ तकया 1 अर्ब 80 करोड मनूत दु। आः नेपालय् युवातय्गु जनसंख्या दकलय् मध्ये अप्वः 40.35 प्रतिशत दु। परराष्ट्र मन्त्री प्रदीप ज्ञवालीं प्रतिपक्षं सरकारया विरुद्ध कथाकथित अधिनायकवादया कृत्रिम हल्ला यानाः भ्रम ब्वलंकेगु ज्या जुयाच्वंगु द्वपं बियादीगु दु। रफत सञ्चार क्लबं आइतबार ख्वपय् ग्वसाः ग्वःगु साक्षात्कार ज्याझ्वलय् नवानाः वय्कलं क्वाःगु च्याया बाफ ब्वः थें हे कृत्रिम हल्ला ब्वयावंगु टिप्पणी यानाः थज्याःगु हल्लां सरकारयात लिच्वः मलाइगु धयादिल। वय्कलं सरकार लोकतन्त्रप्रति प्रतिबद्ध जूगु प्रष्ट यानाः देशय् शान्ति सुरक्षा कायम यायेत, सुशासनया प्रत्याभूति बीत व देय्‌यात समृद्धिपाखे यंकेत सरकार प्रतिबद्ध जूगु धापू तयादीगु खः। सरकारया ज्या ढिलाइ जूगु धकाः कुंखिंगुयात सरकारं सुझावया रूपय् काःगु मन्त्री ज्ञवालीं जानकारी बियादिसें आः सरकारं थःगु ज्या प्रभावकारी रूपय् न्ह्यःने यंकेगु धयादिल। सरकारं प्रभावकारी रूपय् कूटनीतिक कुतः जुयाच्वंगु धयादिसें वय्कलं भारत नाप विश्वासया आधार निर्माण याये धुंकूगु, चीनलिसे बृहत्तर विकास साझेदारीया खाका तयार यायेत ताःलाःगु वय्कःया धापू खः। वय्कलं आःया स्वदँय् नेपाःयात अल्प विकसित राष्ट्रपाखें थकायेगु व सन् 2030 तकया दुने देय्‌यात मध्यम स्तरय् हयेत दातातय्गु ग्वाहालि तकं कायेगु ज्या यानाच्वंगु धयादिल। परराष्ट्र मन्त्री ज्ञवालीं नेपाःया व्यापार घाटा घटे यानाः सन्तुलित दय्केत व वैदेशिक लगानी अभिवृद्धि यायेत, आयातय् कर छुट यायेत व नेपालय् पर्यटकत दुत हयेत थःम्हं कुतः यानाच्वनागु धयादिसें आः परिपक्व, अनुकूल व बांलाःगु बाह्य सम्बन्ध विस्तार यानागु धयादिल। अधिनायकवादको एउटा कृत्रिम हल्लाद्वारा एउटा खालको भ्रम सिर्जना गर्ने कोसिस भइरहेको छ। म स्पष्ट भन्न चाहन्छु, वर्तमान सरकार लोकतन्त्रप्रति प्रतिबद्ध मात्रै होइन, यो त लोकतन्त्रको अभियन्ता हो। लगानी बोर्डं आः तक 6 खर्ब बराबरया 1.5 दर्जन परियोजनाया ज्या न्ह्याकूगु दु। बोर्डं प्रवर्धन याःगु छुं छुं परियोजना निर्माणया चरणय् दुगु व छुं छुं प्रक्रियाय् दुगु धाःगु दु। सिंहदरबारय् आइतबाः च्वंगु प्रतिनिधि सभा अन्तर्गतया अर्थ समितिया बैठकय् लगानी बोर्डया प्रमुख कार्यकारी अधिकृत महाप्रसाद अधिकारीं भारतीय प्रवर्धक सतजल विद्युत निगमं प्रवर्धन याःगु अरुण तेस्रो जलविद्युत आयोजना निर्माण यायेत्यंगु जानकारी बियादीगु खः। लगानी बोर्डया ज्याया बारे जानकारी बियाः 500 मेगावाट सिबें अप्वःगु आयोजनाया बारे अध्ययन जुयाच्वंगु धयादीगु दु। नेपालय् लगानी यायेत इच्छुक देय्‌यात दूतावास मार्फत सहजीकरणया ज्या नं बोर्डं यानाच्वंगु वय्कलं धयादिल। अथे हे नेपाली व चिनियाया संयुक्त लगानी स्थापित होङसी शिवम सिमेन्ट उद्योगं उत्पादन सुरु जूगु वय्कलं धयादिल। दीर्घकालीन महत्वया तःधंगु परियोजना मध्ये छुं छुं निर्माणया चरणय् वःगु व छुं छुं प्रक्रियाय् दुगु वय्कलं धयादीगु खः। वय्कलं बोर्डं संयोजन याःगु परियोजना बिचाः याःकथं न्ह्यावंगु व छुं छुं परियोजनाय् ई कासां नं छसिकथं निर्माणय् वनीगु धयादिल। अथे बैठकय् राष्ट्रिय प्राकृतिक स्रोत तथा वित्त आयोगया सचिव डाक्टर वैकुण्ठ अर्यालं अन्तर सरकारी वित्त व्यवस्थापन ऐन व उकिया अन्तर्गतया कानूनी विषय आर्थिक ऐनय् नं उल्लेख यानातःगुलिं दुविधा च्वने म्वाःगु न्ह्यथनादिल। समिति दुजःतय्सं वित्त आयोगय् पदाधिकारी नियुक्त यानाः पूर्णता बीत नं सरकारयात सुझाव ब्यूगु दु। लोकतन्त्र नाप गणतन्त्र स्थापनाया निंतिं संघर्षरत प्रथम संसदया प्रमुख प्रतिपक्षी दलया नेता भरत शमशेर राणा मदुगुलिं प्रतिनिधि सभाया बैठकं शोक प्रस्ताव पारित याःगु दु। आइतबाः च्वंगु बैठकय् सभामुख कृष्ण बहादुर महरां प्रस्तुत यानादीगु शोक प्रस्ताव सर्वसम्मतिं पारित याःगु खः। बैठकं राणाया चिर शान्तिया कामना यानाः 1 मिनेट मौन धारण समेत याःगु खः। वय्कः विक्रम सम्वत 2015 या न्हापांगु आम निर्वाचनय् गोर्खा परिषदया पाखें धादिङ जिल्लां प्रतिनिधि सभाय् निर्वाचित जुयादीगु खः। वय्कः नेपाःया न्हापांम्ह संसदया प्रमुख प्रतिपक्षी दलया नेता तकं जुयादी धुंकूम्ह खः। नेपाली कांग्रेसया पुलांम्ह केन्द्रीय सदस्य राणा 91 दँया उमेरय् भारतया कोलकाताय् साउन 25 गते हृदयघातं मदुगु खः। प्रतिनिधि सभाया मेगु बैठक थ्व हे साउन 28 गते 1 बजे च्वनीगु जूगु दु। उक्त शोक प्रस्ताव सर्वसम्मतिले पारित भएको घोषणा गर्दछु। मान्य सदस्यहरू, अब हामी स्वर्गीय भरत शमशेर राणाको आत्माको चिरशान्तिको लागि उठेर 1 मिनेट मौन धारण गरौँ। नेपाली कांग्रेसं पुलांम्ह सांसद नाप पुलांम्ह केन्द्रीय सदस्य भरत शमशेर राणाया शोकय् स्वन्हु पार्टीया ध्वाँय् क्वछुकेगु निर्णय याःगु दु। पार्टी ज्याकुथि सानेपाय् आइतबाः च्वंगु कांग्रेसया आकस्मिक केन्द्रीय कार्य समिति बैठकं राणा मदुगु शोक प्रस्ताव पारित यानाः साउन 27, 28 व 29 गते पार्टीया ध्वाँय् क्वछुकेगु निर्णय याःगु खः। अथे हे बैठकं श्रावण 28 गते सोमबारया दिं केन्द्र व जिल्ला कार्यालयत बन्द यायेगु निर्णय याःगु खःसा 13न्हुया दिनय् शोक सभाया ग्वसाः ग्वःगु केन्द्रीय कार्यालयनं निर्णय याःगु प्रवक्ता विश्वप्रकाश शर्मां जानकारी बियादीगु दु। राणा श्रावण 25 गते कोलकाताय् मदुगु खः। बीपी कोइराला प्रधानमन्त्री जुयादीम्ह नेपालया न्हापांम्ह संसदय् गोर्खा परिषदया नेताया हैसियतं वय्कः न्हापांम्ह प्रतिपक्षी दलया नेता जुयादीगु खः। राणा राजनीति लिसेलिसें सांस्कृतिक व व्यावसायिक जीवनय् संकिपा दय्कीम्ह निर्देशकया रूपय् नं म्हसीकेगु यानातःगु दु। नेपाली कांग्रेस केन्द्रीय कार्य समितिको यो आकस्मिक बैठक स्वर्गीय राणाको आत्माको चिर शान्तिको कामना साथ भावपूर्ण श्रद्धाञ्जली अर्पण गर्दै शोकाकुल परिवारजनप्रति गहिरो समवेदना व्यक्त गर्दछ। नेपाल मण्डल समाचारय् आः छकः दिपा, दिपा लिपा ज्वनावयेगु जुइ। तोखाया मौलिक तजिलजि व सम्पदा, भाषा, कला, पर्यटन प्रवर्धन उजागर यानाः स्थानीयतय्गु आय आर्जनय् हःपाः बीत विशेष योजना लिसें गुरु योजना सार्वजनिक। नेवाः बौद्ध धर्मावलम्बीतय्सं लच्छियंकं तःजिक न्यायेकेगु गुँला पर्व आइतबारनिसें न्ह्यात। व सूर्द्यःया सतहलय् अध्ययनया लागि आइतबार नासापाखें अन्तरिक्ष रकेट प्रक्षेपण। I am a woman, strong and free. I am a woman, I have achieved. I am a woman, courageous and bold. I have refined. I feel dauntless. I am divine. I am a woman of today. Celebrate the joy of womanhood with a new divine collection from Classic Diamond Jewellers. Nepal मण्डल समाचारय् लसकुस यानाच्वना। आः ल्यं दनिगु पूवंक समाचार। नेवाःतय्गु ऐतिहासिक बस्ती तोखाया मौलिक तजिलजि व सम्पदा, भाषा, कला, पर्यटन प्रवर्धन उजागर यानाः स्थानीयतय्गु आय आर्जनय् हःपाः बीत विशेष योजना नाप गुरु योजना सार्वजनिक याःगु दु। गुरु योजना सार्वजनिक ज्याझ्वलय् ग्वसाः खलः तोखा संस्कृति सम्पदा संरक्षण मञ्चं वाङ्मय शताब्दी पुरुष सत्यमोहन जोशीयात अभिनन्दन याःगु खः। आइतबाः मञ्चं येँय् याःगु ज्याझ्वलय् उपप्रधानमन्त्री ईश्वर पोखरेलं जोशीयात अभिनन्दन यानादीगु खः। ज्याझ्वलय् ब्वति काःपिन्सं ऐतिहासिक, पुरातात्विक, धार्मिक व सांस्कृतिक महत्वया तोखायात प्रमुख पर्यटकीय गन्तव्यया रूपय् विकास यायेमाःगु धकाः बः बियादीगु दु। उपप्रधानमन्त्री ईश्वर पोखरेलं निर्वाचनया इलय् राजनीतिक यायेमाःगु जूसां नं संस्कृति संरक्षण व समग्र विकासया निंतिं छप्पँ जुइमाःगु धकाः धयादीगु खः। उगु हे क्षेत्रया सांसद नं जुयादीम्ह रक्षा मन्त्री पोखरेलं सम्पदा व संस्कृतिया समग्र विकासया निंतिं एकीकृत योजना आवश्यक दुगु धकाः तकं धयादीगु दु। पुर्खां दय्कावंगु इतिहासया रक्षा यानाः भविष्यया सन्ततिया निंतिं गर्व जुइगु ज्या यायेमाःगु वय्कःया धापू खः। अभिनन्दित शताब्दी पुरुष जोशीं संस्कृतिया संरक्षण यानाः पर्यटनया विकास यायेगु बांलाःगु थाय्‌या रूपय् नेपाःया यक्व हे थाय् दुगु धकाः तकं धयादीगु खः। वय्कलं मेचीनिसें महाकाली तकया सांस्कृतिक विविधतायात छथाय् हये फत धाःसा संस्कृतिया विकास व विस्तारय् महत्वपूर्ण ग्वाहालि जुइगु विश्वास नं प्वंकादीगु खः। बुढानीलकण्ठ क्षेत्रको एकीकृत योजना ल्याउनुस्। कहिले 6 महिना लाग्छ, वर्ष दिन लाग्छ, त्यो योजनामा कति करोड अरब कति लाग्ने हो, त्यो बजेटको व्यवस्थापन गर्ने जिम्मा मेरो, मैले भनेको छु। ज्याझ्वलय् तोखा क्षेत्रया संस्कृति संरक्षणय् महत्वपूर्ण योगदान बियादीपिन्त हंगु खः। जस्तै सांस्कृतिक सम्पदा हामीले पनि रक्षा गर्नु पर्‍यो। त्यो त हाम्रो ठुलो कुरो हो, त्यो राष्ट्रको कुरो हो। अरू अरू कुरोमा चाहिँ हामीहरूको चाहिँ अलिक गरिबी होला, कमजोरी होला, अविकसित होला, तर कल्चरमा त अरू कसैले हामीलाई चाहिँ होच्याउन पाइँदैन। दँय्‌दसं नेवाःतय्‌सं अझ विशेष यानाः नेवाः बौद्ध धर्मावलम्बीतय्‌सं लच्छियंकं तुतः ब्वनाः बाजं थानाः बाहा बही चाःहिलाः तःजिक न्यायेकेगु गुँला पर्व आइतबाः गुँलाथ्व पारुनिसें न्ह्याःगु दु। अथे हे यलय् गुँलाथ्व पारुनिसें बग्गी वनेगु नं सुरु जूगु दु। बग्गी वनेगु धकाः सुथ न्हापां खिउँसे च्वंबलय् हे मत्याया लँ निरीक्षण याः वनेगु खः। थुगुसिया मत्याया व्यवस्थापन यानाच्वंगु बुबहालं आइतबाः सुथ न्हापां बुबहालय् मुनाः बग्गी वंगु खःसा आइतबाः नागबहाः तक थ्यंगु खः। मत्या वनेगु लँ फुक्क निरीक्षण याये धुंकाः बग्गी वनेगु नं क्वचाइ। गुँला पर्वयात कयाः राकेश खड्गीं तयार यानादीगु छगू रिपोर्ट। दँय्‌दसं नेवाःतय्‌सं अझ विशेष यानाः नेवाः बौद्ध धर्मावलम्बीतय्‌सं लच्छियंक तःजिक न्यायेकेगु गुँला पर्व आइतबाः गुँलाथ्व पारुनिसें न्ह्याःगु दु। नेपाल संवत्‌या गुंलाथ्व पारुनिसें यंलाथ्व पारु तक न्हियान्हिथं लच्छियंक तःजिक हनीगु गुंला पर्वय् सुथं न्हापा बौद्ध तीर्थस्थल बहाः बही चैत्य व विशेष यानाः स्वयम्भू महाचैत्य परम्परागत बाजं थानाः परिक्रमा यायेगु चलन दु। गुंला पर्वया लसताय् विशेष यानाः नौ बाजं धाः, नाय्खिं, म्वाःलि, बाँसुरी, पय्ताः, घुस्याः, छुस्याः, ताः पुइगु व थायेगु याइ धाःसा गुंला पर्वया मू विशेषता कथं न्यकू बाजं पुइगु चलन दु। न्यकू बाजं धइगु मेया निपुइपाखें दय्कातःगु विशेष बाजं खः। थुगु न्यकू बाजं मेमेगु इलय् धाःसा पुइगु चलन मदु। तर गुंलाया झ्वलय् जक पुइगुलिं थुगु बाजंया गुंला पर्वय् विशेष महत्व दु। गुंला पर्वय् गुंला लच्छि दुने थीथी गुंगू पर्व लाःगुलिं नं गुंला थाःगु धइगु मान्यता दयावयाच्वंगु खः। गथे कि गुंलाथ्व पञ्चमी खुन्हु नागपञ्चमी, द्वादशी खुन्हु बहिद्यः ब्वयेगु, पुन्हि खुन्हु गुनपुन्हि हनेगु, अथे ब्याचायात जा नकेगु, गुताकथं बुब तयाः क्वाति दय्काः त्वनेगु, गुंलागा पारु खुन्हु दच्छिया दुने सीपिनिगु नामं सापर छ्वयेगु, दुतिया खुन्हु अय्‌लया प्यंगू थुर लिसें थीथी बहाः बही चाःहिलाः मं तयाः वनेगु, सप्तमी खुन्हु कृष्ण जन्माष्टमी हनेगु, द्वादशी खुन्हु पञ्चदान बीगु, चतुर्दशी जुगुचह्रे खुन्हु स्वयम्भू महाचैत्यया किपालु स्वयेगु व दकलय् लिपांगु दिं अबुया ख्वाः स्वयेगु दिं कथं हनावयाच्वंगु दु। गुंला पर्व विशेष यानाः बौद्ध मार्गीया पर्व जूसां नं धार्मिक व सांस्कृतिक सहिष्णुता कथं मेमेगु सम्प्रदायतय्‌सं नं गुंला पर्व हनेगु यानावयाच्वंगु दु। गुंलाया झ्वलय् नेवाःतय्‌गु त्वाःत्वालं थःथःगु बाजं खलः पुचःत मुनाः बहाः बही चाःहिलाः विशेष यानाः भगवान बुद्धया पुजा आराधना यायेगु प्रचलन दु। अझ थीथी बहाः बही त्वाःत्वालय् लच्छियंक भन्तेतपाखें बुद्ध धर्मया ज्ञान, उपदेश, प्रवचन व धर्मदेशना बीगु प्रचलन दु। थ्व गुंला महिना नेवाःतय्‌गु निंतिं तच्वकं धार्मिक महत्व जाःगु महिना जूगुलिं थुगु महिना नेवाःतय्‌सं दान धर्म यायेगु नं याइ। अथे व्यावहारिक रूपं नं गुंलाबलय् सुथं न्हापां थीथी धार्मिक स्थलय् चाःहिलीबलय् स्वस्थ व स्फूर्त जुयाः स्वास्थ्य बांलाइ। छाय्‌धाःसा थुगु महिनाय् बर्खा महिना व वा वयाच्वनीगु महिना जूगुलिं अप्वः धइथें नसात्वँसा नयेगु पचय् मजुइगु व ल्वचं कइगु नं सम्भावना दु। उकिं नं गुंलाबलय् थःथिति त्वाःबहाःया दाजुकिजा तताकेहेँपिं नापलानाः थीथी बहाः बही चाःहिलीबलय् मनय् यंवस च्वनी। अथे थौंकन्हय् गुंला पर्वया महत्वयात थुइकाः ल्यासे ल्याय्‌म्ह व मस्तय्‌सं तकं गुंला बाजं थानाः चाःहिलीगु परम्परा न्ह्याकाच्वंगु दु। थुकथं न्हू पुस्तायात नं नेवाः संस्कृति हस्तान्तरण यायेगु ज्या जूगुलिं हे गुंला पर्व छगू नेवाःतय्‌गु जीवन्त संस्कृति कथं धस्वानाच्वंगु दु। नेपाल मण्डल टेलिभिजनया निंतिं राकेश खड्गीया रिपोर्ट। सहकारी संस्थातय्‌सं समुदायलय् लाकाच्वंगु आर्थिक व सामाजिक प्रभाव विषयक समीक्षात्मक गोष्ठी याःगु दु। यल नगर दुनेया अन्तर सहकारी सुरक्षण कोषय् आबद्ध दुगु सहकारी संस्थातय्‌सं समुदायलय् लाकाच्वंगु प्रभावयात कयाः शनिबाः गोष्ठी सहलह याःगु खः। गोष्ठी स्कोप सहकारी बचत तथा ऋण सहकारी संस्थाया ग्वसालय् गाहाबहालय् च्वंगु कुमारीपाटी पार्टी प्यालेसय् शनिबाः गोष्ठी याःगु खः। ज्याझ्वलय् स्कोपया सल्लाहकार वीर काजी शाक्यं ज्यापौ न्ह्यब्वयादीगु खःसा न्ह्यब्वःगु ज्यापौयात कयाः राष्ट्रिय सहकारी विकास बोर्डया महानिर्देशक शिवप्रसाद घिमिरे व अन्तर सहकारी सुरक्षण कोषया नायः नेमवीर शाक्यं टिप्पणी यानादीगु खः। ज्याझ्वः स्कोपया वहःबुदिया झ्वलय् जूगु खः। जुन त्यो बेला 2700 मा सुरु गर्नुभएको, त्यो बेलाको अवस्था र अहिलेको अवस्थामा धेरै फरक आइसकेको छ। नेपाल मण्डल समाचारय् दकलय् लिपा अन्तर्राष्ट्रिय समाचार। अमेरिकी अन्तरिक्ष अनुसन्धान संस्था नासां सूर्यया सतहया अध्ययनया लागि आइतबाः 1 अर्ब 50 करोड अमेरिकी डलरया महत्वाकांक्षी लिसें ऐतिहासिक अभियान सफल यायेत अन्तरिक्ष रकेट प्रक्षेपण याःगु दु। थ्व अभियानं सौर्य आँधीया रहस्य लुइकेगु वैज्ञानिकतय्सं भलसा काःगु दु। फ्लोरिडाय् च्वंगु केप क्यानाभरालं अन्तरिक्ष रकेट प्रक्षेपण याःगु खः। थ्व अनुसन्धान मिसनया नां पार्कर सोलार प्रोब तयातःगु दु। इतिहासय् दकलय् न्हापां खुसि मनुखं दय्कूगु मनू मदुगु अन्तरिक्ष यान सौर्य प्रणालीया दकलय् न्ह्यःने थ्यनी। पार्कर सोलार प्रोब सौर्य वायुमण्डल कोरोनाय् प्रवेश याइगु यानाः डिजाइन यानातःगु दु। थुकियात तसकं शक्तिशाली ताप प्रतिरोधकं सुरक्षित यानातःगु दु। नासाया वैज्ञानिकतय्गु कथं थ्व अन्तरिक्ष यान सूर्यया सतहपाखें 38गू लख माइल दुनेया क्षेत्रय् प्रवेश याइ। गुकियात कोरोना धकाः धाइ। थ्व क्षेत्र सूर्यया सतह सिबें 300 गुणा अप्वः क्वाइगु अनुमान यानातःगु दु। नेपाल मण्डल समाचारय् हाकनं छकः मू मू समाचार। सुयागुं नं असन्तुष्टिं वर्तमान सरकार क्वदली मखुगु उपप्रधान लिसें रक्षा मन्त्री ईश्वर पोखरेलया धापू। प्रतिपक्षं सरकारया विरुद्ध कथाकथित अधिनायकवादया कृत्रिम हल्ला यानाः भ्रम ब्वलंकेगु ज्या जुयाच्वंगु परराष्ट्र मन्त्री प्रदीप ज्ञवालीया द्वपं। लगानी बोर्डं आःतक 6गू खर्ब ति बराबरया 1.5 दर्जन परियोजनाया ज्या न्ह्याकल। तोखाया मौलिक तजिलजि व सम्पदा, भाषा, कला, पर्यटन प्रवर्धन उजागर यानाः स्थानीयतय्गु आय आर्जनय् हःपाः बीत विशेष योजना लिसें गुरु योजना सार्वजनिक। नेवाः बौद्ध धर्मावलम्बीतय्सं लच्छियंकं तःजिक न्यायेकीगु गुँला पर्व आइतबारनिसें न्ह्यात। व सूर्यया सतहया अध्ययनया लागि आइतबार नासापाखें अन्तरिक्ष रकेट प्रक्षेपण। नेपाल मण्डल समाचार आःयात थुलि। नेपाल मण्डल टेलिभिजन स्वयाच्वनादिसँ। आःयात बाय्, सुभाय्। नेपाल मण्डल समाचार लिसे क्लासिक डायमन्ड ज्वेलर्स।